मैं सरना मा बजरंग बली का भक्त माधा उरांव, ब्रसमुनि उरांव भक्त, पिलखी मोड़, सीसई, गुमला। मैं आई जी ई जगन पूजा पाठ करीला हमरे सरना माँ का, सरना माँ कर और सरना माँ से आशीर्वाद पाए के हमरे कोई भी रोग बलाय आवेला, कोई भी टीबी, दम्मा, खांसी, कैंसर, हमारी फड़का मिर्गी बीमारी, अगर कोई भी प्रकार कर कोई पगला पगली हो गए, घर से निकल गए, चल गए, घर से कहीं परदेश भाग दिलाएँ, डहर बाट में भाग दिलाएँ, सिके हथकड़ी लगाए के बांध के रखें आदमी, सिके घुराए के लाने घर में कोई परेशानी हो जाएला, कोई वैद नहीं पारत है, कोई वैद नहीं पारत है, वैद बानो नहीं पारत है, से ऐसा बीमारी पागल के मोए ठीक करो ना, और ठीक करो ना तो उकर ले दवाई बीरो दे के हमरे उके ठीक करीला। कोई इसनो हथकड़ी लाई के लगाए के लाइन है, झगड़ा करत है, मारत है, पीटत है, भागत है, सैसन बीमारी के पागल के हमरे ठीक करीला। और कोई भी प्रकार कर गर्भरी बच्चा बेटी छुआ कर 2 साल 3 साल में बच्चा नहीं होते, या 20 साल 25 साल 35 साल आखिरी से आखिरी 35 साल तक हम उके गच्छेला सरना माँ कर नाम से, और उकर ले हमरे बच्चा प्राप्त होएला। हमरे जैसे बच्चा बेटा खोज बेटा मिली, बेटी खोज बेटी मिली, और बेटा 3 गो बच्चा है बेटी और 4 गो भी बच्चा है, तो अपन गच्छे ना तो अपन ले सरना माँ से दुआ मांगे ना, और उकर ले बेटा वंश चलेला। वंश नहीं होएला से कर ले वंश, और निर्वंश नहीं होए के चाहिए, वंश चले के चाहिए। धरती में दुनिया में कोई बांझी बहिला नहीं रहे के चाहिए, सबकर ले बच्चा भगवान देवेला, लेकिन अपन मान दान खान पियन से उके बच्चा नहीं आवेला, तो उकर ले कोई पूजा पाठ करे खोला सरना माँ का आशीर्वाद मांग के, सरना माँ जगन जाए के आशीर्वाद दुआ उकर ले हमरे मने सज्जुवन बूटी कर दवाई देवीला। सज्जुवन बूटी हियाँ नहीं मिलेल, बहुत कोशिश से मिलेला, लेकिन वो खोजल जाएला, मिल जाएला, सरना माँ के बताए दे हमरे पाए जाएला। तो कोई भी प्रकार कर भाग जाए घर से, कहीं बिड़ाए जाए, कहीं परदेश में खोए जाए, तो के भी हमरे खोजिला। कोई जगह लुकल छिपल कोई भी आदमी के कहीं लुकाए दे हैं, कोनो जगह हेराए जाए, तो उस चीज़ के भी हमरे खोज के निकलाए देवीला, सरना माँ के आशीर्वाद से वो मिल जाएला। और कोई भी कहीं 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 भी कोनो जगह कोई कहेला सीरा सीता जगन जाए के, और पहान पूजा जैसे सरना माँ बजरंग बली और सरना माँ का आशीर्वाद से सरना माँ कोई जगन भी हम भी पहान को, लेकिन पहान भाई मने नहीं बुझे के पारत हैं, सुअर मुर्गी सरना माँ नहीं खाएला, और सरना माँ और जैसे सरना माँ भी नहीं खाएल, पार्वती महादेव, पार्वती महादेव और सरना माँ का जो 7 देवी माँ जो है, सातों देवी का नाम है, सबसे बड़ा नाम है सरना माँ का नाम, आगे है बुधनी माँ, और सबसे 7 दिन कर सरना माँ का नाम है, 7 दिन कर सातों बहन कर 7 गो नाम है, सातों नाम के कोई नहीं जानेला, लेकिन हमरे के बताए दे प्रगट भूईफुट होए के बताए दे सरना माँ। और हमरे सादा झंडा उकर ले देवीला, और सादा झंडा से वो प्रचलन होएला, जड़ से प्रकट खुला करके सब आदमी के बताई, हमर जगन सवारी शक्ति देवेला सरना माँ, और सवारी शक्ति से पूरा प्रगट के जन्माएला कि कहीं पर में कोई दुनिया से मतलब नहीं रखी, और सरना माँ के पूजा करी सांझ बिहान, और उके जपी दान दुइन सगरो उकर ले हारा भारा मिली, और घर दूरा में सबकर घरे दिया भरेला, लेकिन आदमी मने उके का कहे ना कि नहीं रे कोई शैतान आए, जैसे शैतान नहीं रहेला। सरना माँ का दिया जी जले लगी जंगर जिंगिर गोटा घर में, कहाँ कहाँ झंडा निकले, हमार घर में आपरूपी झंडा भूईफुट दीवाल में दिसी और दिशा थे है, तो वो झंडा के हमरे दिन रात पूजा करत थी, और गाइड ही अंगना में भी झंडा सादा झंडा, और कोही पाट महुआ टोली में। देवनारायण उरांव घर में झंडा दिखत है, कोई भी जाए के देख सके ना घर में अपरूपी झंडा। और चैगरी महादो चैगरी में कपिल उरांव कर घर में भी झंडा चारों कोना दिशत है, अपरूपी झंडा से के जाए के भी देख सके ना, कोई भी आदमी जाए के देखवाए तो देखे के लिए मना नहीं है। और बाहर में तो सादा झंडा हम देवीला सरना माँ का सादा। तो हमरे माने जे अम्बुआ सुकरमनी उरांव घर में उकरो घर में झंडा है, बारहों माने चारों कोना हमार चेला जहाँ जहाँ है तहाँ तहाँ सादा झंडा है, कहीं भी जाए के देख सकें हमार चेला मन कर सादा झंडा पावें। और घर में सबकर घर में झंडा निकले है और अपरूपी झंडा के देखे ना तो आदमी के ऊपर में दिल बहलेला, मन तन से पूजा करवाएं तो मन तन से कोई भी बीमारी भी भागेला। और छुआ पुता मन जैसे बिड़ाए जाते हैं, भटकत हैं पढ़े लिखे में, चाहे कोई भी प्रकार का हाड़ी दारू नशा पान से दूर हुए है, नशा पान जे छोड़ देवी सादा शक्ति से सादा में चलवें तो बेटा बेटी मन जैसे मान लिया माए बाप दारू हाड़ी बेचे ना तो बेटो पिएला, माए भी पिएला, तो दमाद आए गया तो दमाद के भी पियाई करी साइस, तो साइस भी तनी सन कंट्रोल नहीं करे ना, इसलिए नाशा पान के दूर करके आदमी अगर मन तन से पूजा करी सरना माँ के तो उकर ले बहुत खुश शांति मिली। इसलिए सरना माँ का कहीं भी प्रगट सब जगन होएला, गछ में जैसे चढ़ाएला कहना 7 दिन 8 दिन गछ में तो शैतान चढ़ाएला, लेकिन गछ में नहीं चढ़ाई सरना माँ तब तक कहबे ठेठ सादा सादा शक्ति से सादा झंडा है, सादा मूल मेन जड़ ही के और सादा शक्तिये से भगवान खुश रहेला। चिंगना मुर्गी पहान पुजार नहीं जानत हैं भाई मने, सेले पहान पुजार मंदे हम भी पहान हैं, लेकिन सरना माँ का खून देवैना से जैसे उ किनारी होए के छोहे के कांदेला तो उकर ले सादा फूल प्रसादी अगर चढ़ाए देवैना तो गुलची फूल उकर ले देवे के चाहिए, कोई रंगीन नहीं। सरना माँ सादा है तो सरना माँ का नाम है। दू गो भाई बहन कर गीत गाविला हमरे अनादिन कह के, तो दू गो भाई बहन कर गीत तो गाविला धर्म आयो धर्म बाबा कर, लेकिन उके हमरे मने पकड़े के नहीं पारथी कि जड़ से के का चीज़ देना है, तो खून से ऊ नहीं नहाएला, खून से भागेला। तो दूध जे जैसे देवत रहे पहले तो दूध के भी दूर कर दिलक, दर किनार कर दिलक, तो उके किनारी करे कर कारण होला कि पहले कर पुरखा जैसन रहें सादा और सादा शक्ति से सच रहें, सत रहें, सत ही भगवान खड़ा है, सत में भी बल है और सत में भी शक्ति है। तो जैसे हमरे के प्रगट बता है भूई फूट, हम के जैसे अमल कर ली मौध रस के खाए के हमरे अमल कर ली से लेके दूसरा मन के भी हमरे अमल करे कहा थी। सरना माँ सादा है तो सादा शक्ति से उकर ले दान नहीं चाहिए, उकर ले कासा पितर नहीं चाहिए। पहले जे खने पुरखा रहें हमार पूर्वज पुरखा से खने मन सखुआ पतई में पानी देत रहें या पसर से देत रहें, तो सेखन तो दरपे नहीं रहे तो कहाँ से लोटा पितर अलग कासा पितर अलग, दरब तो बहुत पाछे में बनल, पालें खोजलें बनालें, तो दरप नहीं रहे। से खने सखुआ पतई सखुआ गछ में रहत रहें, सखुआ कर भगवा करत रहें, सखुआ कर पतई पिंधे के शुरू कर लें, लाज के जान लें, से खने सखुआ कर पतई पिंध के उमन लाज के जान लें, तो सखुआ कर पतई में भागकट्टी भी करें ना, भागकट्टी करें तो सब सातों पार्वती देवी कर नाम कर के सरनय माँ का आगे नाम करे ना भागकट्टी में, तो सातों देवी जे है से एकदम सदा शक्ति है। जैसे मड़ब में कहे ना कि साथ में अथी बकरा देवा भोले हमरे कर मड़ब बनी, लेकिन नहीं, मड़ब भीतरे कोई भगत चाहे कोई पहान मड़ब कर भीतरे में बलिदान नहीं चढ़ाए ना, बाहरे चढ़ाए। तो का कहे ना उके कोई भगत मन भी उके पूछल जाए तो उके कहेला कि नहीं हम जोगनी मोगनी देवीला, तो कौन जोगनी मोगनी खाएला? बोरा भगत तो बोरा बकरा काट के अथी पेट में नहीं डालेला, भगवान तो नहीं खाएला, उके भगवान नहीं खाएला, तो उके तोहरे मने बोरा बनाला पेट में लगाए देवाला। तो दान दे के खून के पोसबा से दान उ नहीं जाएला, दान नहीं होएला। शरीर ले सादा हमरे लंगा जनैनी, लंगा ही माय कर खोख से। माय जन्म दिलक 9 महीना, लेकिन केकरो 12 महीना जाएला। तो 9 महीना कोख में रही से खने हमरे लंगा लंगा पैदा होली से खने ना सुअर रहे, ना मुर्गी रहे, ना कोनो रहे। लेकिन जब जाए लागे ना, मृत्यु हो जाएला से खने मुर्गी चराए के खड़ा करे ना आदमी। अनजान से करत हैं, पुरखा उसन नहीं करत रहे। सेखन पुरखा बेरा तो मुर्गी नहीं रहे, चेंगना नहीं रहे, बकरा पठू नहीं रहे, तो कहाँ से मन चढ़ा रहे? सेखन मन कर बनत रहे, आप पानी से बनत रहे, कच्चा पानी से बनत रहे। तो ऊ मन पूजा कर लें, उसने सखुआ पतई से, चुका अलग चुका से लेके हमरे पूजा करीला। सरना माँ कर देन लेन सखुआ पतई से पूजा करीला, चुका से पूजा करीला, तो दान बटे नहीं। तो से लेके आदमी मने अगर जाने, जागरूक हो जाए, तो सरना माँ दुनिया में पहले जी इंजोत होत रहे और संगे हिठत रहे, से लेके हिठी सरना माँ। और सरना माँ का शक्ति से आदमी जगन कोई आगे बटे कोई भी प्रकार कर जीवा जंतु अगर तोके छेक दे तो के अपने अपने किनारी हो जी, कोई तोके डरवई भी नहीं, ना कुछ भी नहीं करी। से ले तोहरे मने उके सरना माँ के बढ़िया से पूजा पाठ कर के तोहरे उके आशीर्वाद मांगा और दिन रात उके जपा की फोटो रखा घर में या नहीं भी रखा। लेकिन सरना माँ के अगर पहान जाग जाए, एखन बहुत जगह पहान मने खून खतरा नहीं देते हैं, फूल प्रसादी से कह के टिकात हैं। बहुत जगह गांव में एखन सरना पूजा करे में। से लेके तोहरे मने जितना भी है हाड़ी दारू से वंचित, हाड़ी दारू के पिए ना तो का होएला? बेटा बेटी सब पिए ना, माए बाप सब पिए ना, तले घर में लड़े शुरू करे ना और लड़ाई हो जाएला तो घर टूटेला और घर टूटेला तो दुनिया हंसेला। से ले घर दूरा में पिए खाए के बंद करा, नशा पान के दूर कर दे और सरना माँ का शक्ति के देखा कि धन कैसे बढ़ेला। धन बढ़ेला सरना माँ का then से। और हमरे के सरना माँ जन्म करम दे है और उकर से हमरे के बहुत पुण्य फल, जो खोजबे से चीज़ पूरा हुई। से ले बेटा बेटी मने, माए बाप मने, हमरे मने एक प्रचार मैं कर देथो, बताए देथो, सातों पार्वती से सबसे बड़का सरना माँ हमरे कर है, लेकिन उकर नाम के कोई नहीं जानेला। सात गो दिन का सात पार्वती कर नाम है, सातों पार्वती कर नाम है, लेकिन नाम के नहीं जाने। हम तो जानी ला, हमके बताए दिलक सरना माँ। मैं तुम बहुत मतवार रहूँ, लेकिन मतवारे में कैसे कैसे छूट गेलो और मैं सरना माँ मोके आशीर्वाद दिलक ऐसन कि पहान छुआ तो ही को, लेकिन पहान खुद हों, लेकिन मोके जानकारी नहीं रहे। पहले हमरो मोर आजा दादा मन देलें, लेकिन एखन हम नहीं देला। हम सादा शक्ति है, सादा तो सादा में सरना माँ जागरूक है, खून में जागरूक नहीं है। बहुत पहान मन नहीं देवे ना, लेकिन हम केकरो बताए दो ना, अगर जे रिझी से बुझी और अमल करी से मधुरस के जैसन चूसे ना तैसन चूसबे कर प्यार के, तो प्यार से सरना माँ आशीर्वाद पूजा से देवेला, आशीर्वाद देवेला। और प्यार जान लें तो कर प्यार के खुद मिली कर अन्न धन लोग लक्ष्मी सब पूरा हो जी और भटकत है से भी नहीं भटकी। और बेटा बेटी जैसे कहलो जे निर्वंश नहीं होए कहेला भगवान, लेकिन सरना माँ, लेकिन तो होवे कर कारण है, पहले पुरखा दे रोहितास पटना से चल आलें तो हुआ कर जतना खुटकट्टी के ले के आलें, उराव मुंडा के तो मुंडा दिलक, से ले मुंडा कर बहिन ही कहें सब और मुंडा कर बेटिया ही कहें। जितना बेटी हैं एखन मुंडा कर जन्मल के उराव के दे हैं और रोहितास से जे खन आलें से खने सबके लेते आलें। एक ठो अलग, एक ठो बाँचलक हमरे के उराव भाई, से खने उके अपन बहिन के दे के उके मुंडा अपन खेत दिलक, तो वह फूट पाट दिलक, शिकर में भूत प्रेत के ऊपर में डालल है। तो वह चीज़ के नहीं जाने के पारे ना वो चीज़ धरेला तो कहे ना दुनिया में डाइन बिसाही कहीं नहीं है दुनिया में, लेकिन डाइन बिसाही कही के आदमी के काट देवे ना, मार देवे ना, भगत मन लड़ुआए देवे ना, झगड़ा करवाए देवे ना, फलना है कि चिल्ला नहीं। डाइन है तो डाइन के उके किनारी कर देवे है, किनारी नखे करे, उके धोए है, वो अपन गतर से धोवी तब भागेला। तो वो भूत प्रेत के नहीं मानबे तो नहीं होई। से शैतान के कभी नहीं मानना है, भगवान के मानना है, सरना माँ के, सातों देवी के। और सरना माँ कर बहुत ऐसा भगवान है, बहुत नाम है, लेकिन सात गो नाम है, तो सातों नाम के पुकराए दे कहीं कटा नहीं गड़ी। और हम भक्त हैं सरना माँ का। और सरना माँ का एगो नाम जे इकर है बुधनी नाम, बुधनी माँ, बुधनी माँ नाम है। तो बुधनी माँ का भाई बहन है, सीरा सीता में जैसे रहें, तो सीरा सीता में रहे तो ये भाई बहन कहाँ से सिरजल? भाई बहन के भगवान लुकाए के रखलक, परले हो गलक, आगि लागि गलक, से खने जंगल झाड़ पोरे लागलक, घर दूरा सब पोरे लागलक, से खनी में जंगले में रहत रहे। तो जंगल में भगवान लेके के सीरा सीता नाली में राखलक, राखल गेलक सीरा सीता ककरो लता में। तो रहलें उ जगन तो कौन प्रकार से रहलें? उ हवा धुका पानी सब पी के रहलें उ जगन हुआ। तो मन कर जैसे रहे कर भाई बहन दियो के राखलक। तो कछुआ रानी और इंद्र राजा, इंद्र मछली, इंद्र मछली और कछुआ से उमन भाई बहन जन्म होले, जन्म होले। तो जन्म संपर्क होलक उमन कर स्त्री पुरुष बनल दियो भाई। तब ई जन्म पाल कहाँ से? मने अंडा देलक कछुआ रानी, इंद्र राजा और कछुआ रानी जन्म देलक, अंडा देलक कछुआ रानी। अंडा से सांप पैदा होलक। पहले सांप से समधी जे लगात रहे, सांप से पानी लनुआत रहे और सांप कोयल नदी के बांधत रहे नाग माँ। तो नाग माँ कर और धामिन माँ कर, और धामिन माँ नाग माँ, और नाग माँ ऊपर से पैदा होलक कछुआ अंडा से धामिन माँ, नाग माँ, धामिन माँ। और उकर बाद धामन, धामन से होलक अंडा और देलक, सेकर में अंडा से आदमी मनुष्य जन्म होलक। मनुष्य जन्म होए के मूसा पैदा होलक आगे अंडा से, मूसा पैदा होलक अंडा से, सांप कर अंडा से मूसा पैदा होलक, मूसा से मनुष्य जन्म होलै। मनुष्य जन्म होए के वहले हमरे कर शरीर में बाल है, मूसा कर पैदा हमरे सेलेरे मूसा कर छुआ कोई आदमी कहेला, तोहरे के एगो हंसी लेके भी बताए दो तो कहेला। तो मूसा कर पैदा सही है और मूसा ओहे ले घर में रहेला, तो मूसा के नहीं मारे के चाहिए, सांप के नहीं मारे के चाहिए, कैसनो भी बिसला हमरे मूसा कर पैदाइश की मूसा से पैदा हो ही हमरे। और सरना माँ कर वो लुकाए के जे सरना माँ धर्मे आयो धर्मे बाबा लुकाए के रखलक, धर्म बाबा धर्म आयो कर नाम से सरना माँ बाँचलक। सरना माँ का बेटा बेटी बाँचल, तो बेटा बेटी कर नाम का नाम ही के बुधनी, बुधनी नाम ही के माए कर। और जे भाई बनलक सेकर सोयता नाम ही के, तो सोयता नाम से कोई नहीं जानेला, भाई कर नाम ही के सोयता। तो उखे कहे ना कि सरना माँ, सरना देवी, सरना सरस्वती, सरना महादो ऐसा कह के कहत हैं। तो उकर ले तो के सरना पार्वती महादो, पार्वती महादो। तो पार्वती महादो के तो कोई नाम ही नहीं करे ना, पार्वती और महादो दो गो ही है, स्त्री और पुरुष। तो नाम तू मन करो है, ये बहन कर है, सरना माँ कर है बुधनी, और भाई कर है सोयता। तो सोयता उराव और बुधनी आयो, तो सब भगवान ही कहीं मने। तो इतने कही के मैं अंत करत हो। और कहीं भी झंडा उंडा गाड़ी जेले तो हम सदा झंडा देवीला। और सरना माँ का सेवा से हम एखन हम सब चीज पूरा करत ही, सब चीज अन धन लोग लक्ष्मी से ले दूसरा के भी हम बाँटत ही, इके देवत ही। हम अमल कर ली, हमके बतालक भूईफुट होए के, तो भूईफुट होए के हम पहान छुआएगी, भूईफुट होए के हमके बतालक तो हम दूसरा के बतात ही, आशीर्वाद देती। कहीं से भी कोई भटकल डिटकल आवत हैं, बिड़ाल खोड़ाल आवत हैं, सबके हम पूजा पाठ कर देती। कहीं से दिल्ली पटना रांची गुमला, गुमला रांची दिल्ली पटना रिम्स भिलोर से भी जाना ना से मन उठाए के ले लाना ना, भिलोर से ले लाना ना। एगो आदमी कर किडनी के भी बचाए दी हम, किडनी के भी दाग लाग जाए तो उकरो हम किडनी कर दवाई करीला, पुराना टीबी कर दवाई करीला, पुराना मुड़फट्टा हो जाए तो पुराना मुड़फट्टा कर दवाई करीला। तो सज्जुवन बूटी से। कैसनो विषला सांप, लेकिन सांप के भाई नहीं मारे के चाहिए। सांप के ना मारबा और माराए भी जाए तो उके जलाना नहीं है, जलाए के नखे और उके बिगे के नखे। धैर के अगर धराए गेलक सांप कोई प्रकार कर तो उके राख देबा, धैर के धरे परबा तो, और डर से आदमी मार देवे, लेकिन मारे के नखे और मारे के नखे। और उके माराए भी गेलक तो उके धैर के राख देबा, मोर भी जैते उके राखे के, जलाए के नखे। और जलाए देबा तो उकर ले तनी दिक्कत होएला, इसलिए जलाना नहीं है और मारना नहीं है कैसनो विषला सांप कर। और 7 दिन तक जीवित रहेला आदमी, लेकिन 7 दिन आदमी नहीं रखे के चाहेला। 7 दिन तक जीवित रही आदमी, नहीं मरेला, नाशा से काबुल मातल होएला। और हॉस्पिटल जैसे ले जाए ना तो चीड़ फाड़ उकर पेट नहीं होए के चाहिए, तब मैं उके जिंदा कर सको ना। और उकर सांस में हमरे जानब कि उकर जगह सांस है कि नहीं है, जाइन जाब और उके हमरे सजुवन बूटी दे के हमरे उठाब, उके जिंदा करब और कई होगे कई ठोके। और सेले हमरे ई जगन भजन, विनती, प्रार्थना मने करीला। उकर नाम से दिन रात हम पूजा करीला। हम भक्त हई, माधा भक्त, पिलखी मोड़, सीसे, गुमला, तो सरना माँ का हम भक्त हई।